जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चला एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र आज, मुख्यमंत्री के विभागन बर होही चर्चा। मिलावटी शराब ले लेके राजीव मितान क्लब के फंडिंग के उठी मसला। आज संसद पहुंचही राहुल गांधी, फ्लोर रणनीति के चर्चा बर विपक्ष करही बैठक। मल्लिकार्जुन खड़गे ले संसद म मिलही विपक्षी नेता, सरकार ला घेरे के तैयारी। दिल्ली शराब नीति मामला म बीआरएस लीडर कविता ले ईडी करही पूछताछ। शर्जील इमाम संग आठ लोगन ले जुड़े याचिका बर दिल्ली हाईकोर्ट म आज होही सुनवाई। देवरिया म कूड़ा म फेंक दे गे रहिस सरकारी अस्पताल के दवाई, स्वास्थ्य विभाग ह शुरू करिस जांच। फ्रीडम ऑफ स्पीच बर चर्चा के मांग ला लेके लोकसभा म स्थगन प्रस्ताव रखही मनीष तिवारी। इंदौर म युवती के मौत म बवाल, पुलिस चौकी म जमकर हुइस पथराव, छह पुलिसकर्मी घायल, एक के हुइस मौत। मुजफ्फरनगर म लूट के आरोपी ह थाना पहुंच के करिन सरेंडर, हाथ म तख्ती लेके पहुंचिस थाना। डब्ल्यूपीएल म दिल्ली कैपिटल्स अउ गुजरात जायंट्स के बीच आज खेले जाही मुकाबला। अइसने तमाम बड़े जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।